अने 12-13 करोड़ रुपया कंपनी धाम दिया, क्योंकि कंपनी के पूरे 3000 बीघा के बीचे वो एक नाक, मान लो नाक, इतो की इज्जत के नाम माथे वो 40 बीघा खेत ही रियो है, बाकी पूरी जमीन बिक चुकी है। ओ ए खेत बेच नी रिया है। धमकियां भी दे रिया है, कदी तो रस्तो बंद कर रिया है, कदी रस्ते माथे खाडो खोद रिया है, कदी खालो पाणी रो बंद कर रिया है। म्हां एक ही बात बोल दी, खेत नहीं दां तो नहीं दां। और आने रात ही मैं देखियो ना, म्हाने देखने के बाद म्हारे आंख्यां में हकीकत कहूं, मतलब आंसू आऊं ढूक गया कि मतलब ए पेड़ भी कोई काट सके है के? आपके जवान बेटे के गले माथे कोई करोत चलाओ और या आ पेड़ां माथे चलाओ, मने तो बराबर लागे। और तड़प तड़प मरोला, आंकी बददुआ लागेला। जका थे पैसे के लिए खेत दे रिया हो और वृक्ष कटा रिया हो, थारो जमीर खत्म हो चुक्यो है। जदे पेड़ पौधा और ए जीव जंतु नहीं बची तो रुपया के करां? कि एक पौधे की हत्या 10 बच्चों को हत्या के बरोबर है। थारो झलको चैनल है जको बहुत ही बढ़िया, एकदम सही बाइट थे लिया करो हमेशा ही। अन आज जको थे अठे आया हो तावड़ा में, थाने बहुत बहुत धन्यवाद। घर बैठे कमाएं 1500 रुपए प्रतिदिन, वो भी विदाउट इन्वेस्टमेंट। बस डाउनलोड करें बैंक साथी ऐप, फ्री ट्रेनिंग लेकर कमाना शुरू करें। बैंक साथी से जुड़कर 15 लाख लोगों के सपने हुए पूरे। अब बारी है आपकी। राम राम जी, मैं महादेव और आप सबरो स्वागत है झलको बीकानेर पर। फिलहाल आज मैं जिकी जगह पर मौजूद हूँ, ई जगह पर आज सूं 263 दिन पहला मैं ई जगह पर आयो। बीकानेर जिले रे कोलायत विधानसभा क्षेत्र रे नोखा दइया और जैमलसर रे बीच रे मायने एक खेजड़ला रोही है, जठे सोलर प्लांट आयो और सोलर प्लांट आवण रे बाद रे मायने अनगिनत खेजड़ियां ही जिकी ने काटी गई। ई मुद्दे पर आपां जद पहली बार ओ धरनो लाग्यो, बी टाइम आपां ई धरने रे मायने पहुंच्या भी हा, ई लोगां सूं पूरी बातचीत भी करी, लेकिन अब तक सरकार रे कानां तक आ बात क्यों कोनी पहुंची? क्योंकि 263 दिन आज हो चुक्या, आज रो जिको दिन है वो 263वों दिन है। और सागे सागे अठूं इसी भी बात आपणे सामने आई है कि जिकी जगह पर वो धरनो लगा राख्यो, जिकी जमीन है, बा एक व्यक्ति अब तक ई प्लांट ने दी कोनी और प्लांट बी व्यक्ति ने करोड़ों रुपया तक देवण री भी बात कर दी। आखिर बा क्यों कोनी दी, के कुछ बातचीत है, धरने पर आयड़ा मौजूद जिका लोग है, आं रे सागे बातचीत करांगा कि 263 दिन होण लाग रिया है, आखिर सरकार रो कोई रवैयो या फिर आं रे प्रति कोई ना कोई संवेदनशील जवाब आं ने संतुष्टिजनक मिलियो या फिर कोनी मिलियो। आप लगातार वीडियो के सागे जुड़े रहिया, मैं सब लोगां सूं आप लोगां ने रूबरू कराऊंला। धन्यवाद सर। अब जिका आपणे सागे धरने रे मायने जिका मौजूद व्यक्ति है, सबसे पहले तो मैं आप लोगां ने बांरो परिचय दूं कि कुण कुण कठे से कठे सूं आवड़ा है। राम राम जी। राम राम। क्या नाम आपरो? राम गोपाल बिश्नोई है, इस संघर्ष समिति के संयोजक हूँ मैं। खेजड़ला जो संघर्ष समिति है और पिछले 263 दिनों से हम यहाँ ये धरना चला रहे हैं। 263 दिनों कंटिन्यू बैठा हो आप। आपरो कांई नाम है? हेतराम डूडी बिश्नोई, गोडू। ए तो मैं कैलाश जी साहू सरपंच साहब। कैलाश साहू, खिंदा कोर हाणिया, ओसियां। बचीड़ बजावण वाला सरपंच। बचीड़ तो हम जनता बजावे साहब। नहीं, आज अठे किंगो बचीड़ बजावण आया? आज तो सोलर वाला बजावण आया साहब एकदम। ओ जिको धरनो है, सबसे पहला मैं अठूं एक बार कवरेज कर गयो तो 263 दिन आज ही धरनो हो चुके हैं। और अब तक मतलब कोई भी तरह री प्रति कार्रवाई कोनी हुई है। तो धरने ने लेर आपरा के कुछ विचार है? देखो यूं है कि आपणे कोई भी चीज लड़ाई बड़ी हुवे नी तो बीं में समय भी बड़ो लागे, और लड़ाई छोटी हुवे तो बा कम समय में खत्म हो जाए। आ लड़ाई बहुत बड़ी है और आ पर्यावरण की लड़ाई है, कोई आज की नहीं है। आज म्हारे विश्नोई समाज ने तो आज 300, 350 साल हुया म्हाने आ लड़ाई लड़दे ने। म्हारा भाई 363 और अमृता देवी जका शहीद हुया, बाने 350 साल हुया है। बे जदूं लेर आज तक सैकड़ों की संख्या में लोग और म्हारे समाज का लोग शहीद हुया है ई पर्यावरण वास्ते और ई प्रकृति की वास्ते और ई जीव जंतुओं वास्ते ना। जीं दिन लेर आज तक ही कोई कानून नहीं बणियो, तो आगे भी यूं है कि लंबो समय लाग सके, क्योंकि बड़ो काम होण में बड़ो टाइम लाग्या करे। और ओ अगर बड़ो कानून बण गयो, तो ई प्रकृति के साथ कोई भी आदमी मन मर्जी हूँ खिलवाड़ नहीं कर सके। ई वास्ते इमी तो समय लाग रियो है। मैं एक छोटी बात थाने बताऊं कि हमारे जोधपुर कने खेजड़ली गांव है, जठे 363 शहीद हुया, और जठे अब इंगी बात करां, इंगो नाम है खेजड़ला रोही। नोखा दइया गांव की एक कांकड़ है, जके को नाम है खेजड़ला रोही। मतलब अठे सैकड़ों और हजारों की संख्या में आपणे खेजड़ा, बड़ा बड़ा वृक्ष, बड़ा बड़ा, मतलब जका ने देखते ही भूख भाजे आपणी। बीं में हजारों की संख्या में जीव जंतु, चिड़िया, पक्षी, मोर, कोयल, पपैया, ए ई जीव ई खेजड़िया माथे रेवे। मैं तो रात अठे आया और आने रात ही मैं देखियो ना, म्हाने देखने के बाद म्हारे आंख्यां में हकीकत कहूं, मतलब आंसू आऊं ढूक गया कि मतलब ए पेड़ भी कोई काट सके है के? आपके जवान बेटे के गले माथे कोई करोत चलाओ और या आ पेड़ां माथे चलाओ, मने तो बराबर लागे। जकी आ कंपनी है, इने रोजीना को करोड़ां को नुकसान हो रियो है, लेकिन आपणे जका भी पर्यावरण प्रेमी हां, बे बड़ी मजबूत तरीके हूँ अबकी अठे बैठा और ई काम ने पूरे ने रोकावड़ो है। अठे इतना मोटा मोटा खेजड़ा है जके की कोई मतलब सीमा कोई नी। और आ जके भी हम थे आगे थोड़ी देर बाद में सोलर प्लेटां दिखाओ, आ सोलर प्लेटां के बीचे मोटा मोटा खेजड़ा ऊबा है, जका ने ए आपणे कंपनी वाला काटिया कोई नी, ई सिर्फ धरने की डर की वजह हूँ। और ओ जको खेत है जठे आपां खड़िया, ओ खेत भी एक आपणे जाटां को है। आड़े पाड़े 3000 बीघा जमीन बिक चुकी है और कई लोगों ने ये 3000 बीघा जमीन बेच चुके हैं, लेकिन ये 40 बीघा को जको खेत है, आंके पूर्वजां को है। ए आ 40 बीघा जमीन अने 12-13 करोड़ रुपया कंपनी धाम दिया, क्योंकि कंपनी के पूरे 3000 बीघा के बीचे वो एक नाक, मान लो नाक, आ इतो की इज्जत के नाम माथे वो 40 बीघा खेत ही रियो है, बाकी पूरी जमीन बिक चुकी है। ओ ए खेत बेच नी रिया है। अगर 3000 बीघा का धणी हगळा होचार ना, अब थे अठे इंटरव्यू ला तो थाने महीनो लागा, अठे 1000 आदमी ऊबा रह जार। नाम अमर करण आला हजारां में लाखां में एक ही होया करे भाई साहब, हर आदमी नाम अमर नी कर सके। आंके बूढ़ियां की पुण्याई है जका ए आदमी आपको नाम अमर कर रिया है और ए जमीन बेची कोनी, क्योंकि ए वास्तव में मिनख है और ई पर्यावरण अने आ पेड़ां का भी अलग पइया धामिया के थे कटा दो या जमीन दे दो, इतना करोड़ दे दां, इतना करोड़ दे दां। और आ छह भाइयां को मैं तो कहूँ बहुत तकड़ो एक संगठन है, छह भाइयां को। छह भाई एक हिरका कोई नी हुवे, लेकिन ए छह भाई एक हिरका है, जका ए जमीन नी बेची के चाहे आपां ने कितना करोड़ ही दो, कोई आने पइयां की जरूरत कोई नी। ए के जमी पहली और जमी के में दरखत जका लागूड़ा है, जका म्हारा बूढ़िया सात पीढ़ी आने पालिया है, ए म्हारे वास्ते पइयां ही ज्यादा महत्वपूर्ण और महत्व राखे। कांई नाम आपरो? म्हारो नाम कानाराम है सर। कानाराम जी। गोदारा? गोदारा। अच्छा, ई जमीन री जियां की सरपंच साहब बात कर रिया है कि मतलब 12 करोड़ रुपया तक आप लोगां ने देणा कर दिया 40 बीघा का। तो फिर 12 करोड़ रुपया बहुत हुवे, थे सोचो कोनी कि मैं दे दूं 12 करोड़ रुपया? तो आपणी ये सोची कैलाश जी दाई सोने की सांकळ गळे में घाले फिर जां आपां तो। रुपया हूँ के करनो है? हैं? जदे पेड़ पौधा और ए जीव जंतु नहीं बची, तो रुपया हूँ के करां? बीं लोगां ने कांई कहणो चाहो जिका 12 करोड़ रुपया थाने माड़ा थोड़ी लागता, लेकिन फिर भी थे आ जमीन राखी है और ये पेड़ पौधा ने बचावण सारू और अड़र भी बैठ गया होते प्लांट। हाँ। और जिका बार बार कर जिका 3000 बीघा जमीन ही आ जिका लोग दे दी, तो ये मीडिया रे माध्यम हूँ थे बां लोगां तक कांई संदेश देणो चाहो? अब बाने दीसेगा, प्रकृति नहीं रही तो जीणो मुश्किल है। गर्मी तो बाहर भी देख लो। बिल्कुल। और पेड़ पौधा अगर नहीं रिया तो जीणो मुश्किल हगळा ने दीसे ही है, मरनो तो तय ही है। जी। और म्हां जमीन सिर्फ इस वास्ते कोनी दी कि पेड़ पौधा है, जीव जंतु है और है, क्यों मरे? जमीन आपणी है। बिल्कुल। प्रॉपर्टी, बडेरा प्रॉपर्टी राखोड़ी है, तो क्यों दां आपां 2 रुपया लालच मार? पेड़ पौधा ने क्यों कटावां? एक आदमी रे बराबर वो पेड़ है, इने क्यों कटावां आपां? मतलब बीरे वास्ते अब कांई करी है कि म्हाने बार बार धमकी दे रिया है। जी। के थे वो खेत दो म्हाने। धमकियां भी दे रिया है, रस्तो कदी तो रस्तो बंद कर रिया है, कदी रस्ते माथे खाडो खोद रिया है, कदी खाळो पाणी रो बंद कर रिया है। म्हां एक ही बात बोल दी, खेत नहीं दां तो नहीं दां। काल रा भी म्हारे माथे मुकदमो होयोड़ो है, पाईबंद करियो है। और पहला रा भी पांच सात मुकदमा के म्हारे राजकार्य में बाधा डाल रिया है खेत वाला। और म्हे म्हारे रस्ते जां रस्ते आवां, कोई बाधा नहीं। और देख लो सोलर प्लांट, इतो बड़ो प्लांट लगायो, कठे यांरो काम रुकवायो तो। और एक चीज, भादू भाई जी, अभी मैं सुनी है कि मतलब जिकी जगह पर धरनो लागोड़ो है, बा भी जमीन आंके देड़ी है। हाँ, 2 बीघा भेंट कर दी। वृक्ष है, जका पशु पक्षी मोर चिड़िया आदि घर है वृक्ष। तो आंगे मन में एक ही विचार आयो कि आंगा जका हजारों जीवां का घर छीन है और म्हारो घर भरां और घर बणावां, म्हाने धिक्कार है एड़ी कमाई ने। बा कमाई म्हारे लिए हराम बराबर है। अने पुण्याई आंगी पिता की, मात पिता की है और धन्य तो आंगे जको गुरु है, आने सलाह दीनी। गुरु तो म्हारा भी है। और म्हाने भी कहोड़ो है कि भाई सिर कटा लियो और वृक्ष बचा दियो, क्योंकि वृक्ष एक है, मत्स्य पुराण में लिखोड़ो है कि एक पौधे की हत्या 10 बच्चों को हत्या के बरोबर है। और फिर भी लोग ई हत्या हूँ नी बचे। और ए यूं चावे कि भाई जीव जंता ने बेघर करना, मौत के घाट उतारना, और वो धर्म है वृक्ष जो इन कटाना और फेर आपां पैसे ने हाथ घालना हराम बराबर समझे, तो आं लोगां ने प्रेरणा लेनी चाहिए कि आ पैसे की भूख और पैसो एक दिन थाने वृद्धाश्रम भेजेला और शरीर में कैंसर वेला और तड़प तड़प मरोला, आंगी बददुआ लागेला। जका थे पैसे के लिए खेत दे रिया हो और वृक्ष कटा रिया हो, थारो जमीर खत्म हो चुक्यो है। पैसा और भी धंधो कर थे कमा सको। भाई, एक पेड़ माँ के नाम, चलो बढ़िया बात है, आ मुहिम लाया है, लेकिन एक पेड़ आ आपणी माँ दादियां के नाम का तो पेड़ पौधा लागूड़ा नी आगी। आपणे भाई दादी नानी ए म्हारे बांगा ही तो पेड़ पौधा लगावड़ा है, बे थे कटाओ और एक पेड़ माँ के नाम लगाओ, तो आ माँ के बच के कि हाकरी घणी है, के है, ए लारले जका बूढ़ियां की बांगी माँ के माँ कोनी है के? बांगा भी तो पेड़ पौधा लगावड़ा ही है, बे कटावणा के जरूरी है? और बींगे उपरांत थाने बताऊं वीर जी, के आज हमें लोग ई चकाचौंध में, ई आर्थिक युग में, ई पहिए में हकीकत ही आपको कर्तव्य भूल गया है। ये परमात्मा से ये जो तन मिला है, बिल्कुल। ये तन उपकार के लिए मिला है, न कि ये खुद के स्वार्थ पूर्ति के लिए। स्वार्थ पूर्ति तो अपने आप, ये उदर पूर्ति तो हो जाएगी, उदर पूर्ति की तो कोई बात नहीं है। वैसे दो बेटे आईएएस है, एक बेटी आरएएस पटवारी लगी हुई है, पैसे वैसे की तो कोई बात ही नहीं है। और मैं कह रहा हूँ कि जीवन में शुद्ध हवा, शुद्ध पानी, शुद्ध भोजन अगर मनुष्य को नहीं मिलेगा और इस जीव जगत को नहीं मिलेगा, तो पूरा का पूरा ये चौपट हो जाएगा। पैसे धरे के धरे ही रह जाएंगे। पैसे का तो कोई मतलब ही नहीं है। पैसे तो हाथ का मैल है, आज नहीं है तो कल कमा सकते हैं और जा भी सकते हैं। पैसे की तो कोई बात ही नहीं है जी। तो सही बात है। पहला तो मैं सबां ने नमस्कार कहूँ। म्हारो नाम विजय नोखड़ा है, हूँ अध्यक्ष हूँ विश्नोई नवयुवक मंडल रो। थारो झलको चैनल है जको बहुत ही बढ़िया, एकदम सही बाइट थे लिया करो हमेशा ही। अन आज जको थे अठे आया हो तावड़ा में, थाने बहुत बहुत धन्यवाद। ई प्रकृति की अहमियत तो आपणे ओ कोरोना आयो नी, जिणा लोगां ने बता दी कि प्रकृति की के कीमत है धरती माथे, पण तो भी लोग चेतिया कोनी। तो हकीकत में यां मिनखां ने जगावण हारू तो कोई भगवान ही आवे ई धरती माथे, अन आर गे डब्बो उठो क्यों मारो मने, जिणा कोई जागे तो, नैना मिनख तो कोई जागण की कोशिश ही को करे नी। आज हम ये राम गोपाल जी बैठा है हजारों की तादाद के मांय, मैं ही फलोदी हूं आया कैलाश जी, हगळा ई भेळा रळर। ठीक है, म्हारे मन में तो आ पीड़ा माई कोनी जिणा मैं नाठा। मैं कहूं यार, हगळे हाथे बेर संघर्ष करां, भायां के हाथे। जिण थे ही तो आवणो, थारे एक दो आवणो थे जाणो के म्हारे कोई कानून चेंज को वे नी। हाँ, को वे नी चेंज। पण थे आओ नी, जिण आंग मांय जीव मिल जी, जीव। एक मरोड़ा आदमी ने ज्यूं जीव कूंकर फूंको, ज्यूं आंग में हा आय जी आने। जिणा थे हजारों की तादाद में इत आओ, अर ई प्रशासन ने बता दो कि हकीकत में पर्यावरण प्रेमी सब एक है ई मुद्दे माथे। कोई कांग्रेस है न कोई बीजेपी है। कि के हिसाब जिका खेजड़ा हा बांरी कटाई करी गई। ये खेजड़ला रोही ही सबूं ज्यादा प्रसिद्ध ही, जठे सबूं ज्यादा खेजड़ा और अब बठे गिणती रा बच्या है। मैं जोधपुर हूँ। बिल्कुल। और खेजड़ली 363 हमारे पास में ही है। बिल्कुल। मेरा नाम लेखराज सारण है और हमारे यहाँ भी खेजड़ियाँ बहुत है। हाँ, आप तो जोधपुर साइड हो तो फिर जिको 363 जिको वो खेजड़ला, माँ अमृता देवी वालो जिको खेजड़ली वालो होयो, तो वो तो आपने वृतांत याद ही है। बिल्कुल याद है। और अठे भी बा खेजड़ली, बठे खेजड़ली और अठे वो खेजड़ला। बिल्कुल, बिल्कुल। ये खेजड़ला वहाँ से भी बहुत अच्छा है, वहाँ भी इतनी खेजड़ियाँ नहीं है। बिल्कुल। ठीक है ना, मैंने भी खूब घूमा है, खूब देखा है, सोशल मीडिया पे भी देखा है, पर यहाँ की जो खेजड़ियाँ है ना, ये खेजड़ियाँ मैंने ऐसी आज तक कहीं देखी नहीं है। ठीक है, बहुत पुरानी खेजड़ियाँ है, ये कट रही है, बहुत प्रकृति को नुकसान हो रहा है। और सब समाज से हाथ जोड़ के विनती है, यहाँ पे एक बार आवे। हमने भी सोशल मीडिया पे पहले देखा था कि भाई क्या है, क्या कुछ नहीं। रात में यहाँ आके मौका देखा तो मेरे को पता लगा कि यहाँ पे पूरी समाज को आना चाहिए, छत्तीसी कौम को यहाँ आना चाहिए। आके यहाँ की खेजड़िया का पेड़ को बचाना बहुत जरूरी हो गया। यह अभी नहीं बचेगा तो फिर कई आंदोलन, कोई मंच पे कोई बात करना, कोई समाज के लिए मतलब ही नहीं है। बस आज के बाद में बात क्या करें, ये खेजड़ी नहीं बचेगी तो कोई मतलब ही नहीं है। 12 करोड़ रुपया एक तो कंपनी वाला देवता, एक खेती करो, कितो को जियो खेत में अब की बार धान? खेती वालो जो असली है, कंपनी वालो नकली है। वाह, बहुत बढ़िया बात कही है। पैसा हाथ रो मैल है, आज है काल कोनी, काल है आज कोनी। तो एक भाई रो मत है, आप रो के मत है, 12 करोड़ रुपया या फिर ओ तावड़े रे मायने खेत में काम करने वालो बढ़िया लागे था? खेत में काम करने वालो बढ़िया है। बहुत बढ़िया। वो बैठो शरीर खराब हो। 12 करोड़ रुपया ले बाद में केला जाके नींद खराब हो, शरीर खराब हो, नींद भड़के लूंगा बैठो बैठो, उल्टा काम कराए। नींद तो बार खेत दिया जिकन पूछ लो, नींद आवे है, एक ही कोन सुता, सगळा ही फिरे रहता। मैं, मतलब मेरे कन कोई शब्द कोनी कि मैं के कहूँ, मतलब मैं के तरीके से धन्यवाद व्यक्त करूँ। आपां आपणी जगह काम बढ़िया कर रहे हैं, लेकिन ए इतनी बड़ी जिकी दौलत ही बिना ठुकरा पड़ी और पर्यावरण ने बचावण वास्ते 3000 बीघा जिकी जमीन है, जठे चारों साइड प्लांट लागेड़ो, बीके बीच रे मायने एक खेत है 40 बीघा लेर बैठे। आर वास्ते आपरा के कुछ विचार वे, विचार आप कमेंट रे माध्यम बताओ। सागे सागे जिका महानुभाव हा, आर सागे भी आपां बातचीत करी है। आरा जिका विचार आप भी मैं आप लोगों के सामने रख्या। पूरो वीडियो देखण बाद में आपरी जो भी राय हुवे, बा राय आप मने कमेंट रे माध्यम जरूर जरूर बताओ। सागे सागे वीडियो ने दबर शेयर कर दिया। धन्यवाद सा। झलको। झलको।